गांव गली छइहां संगवारी, अउ खेत खार में घाम हो। बगल में जे ह छुरी दबा हे, तेकरे मुंह में राम हो। देवारी लगिया गे हे संगी हो, इतवार जोहार। अउ देवारी म शब्द के बान चली हे। त इतवार जोहार म आप सबो झन के स्वागत हे। अउ मैं हूँ गजेंद्र रथ वर्मा। अउ पहली बार मैं बतात हूँ अपन नाम। अउ आप सबके बीच आए के ये दिन इतवार जोहार, बड़ सुघर दिन होथे। अउ आज फेर अउ ज्यादा सुघरई बाढ़ जही, कार के जतका झन छुट्टी हवय कामगार मन ला, तेला घर वाली ह काम बूता म फंसा के राखी है। नी कि दे, आज घर में रहेस मतलब फंसेस, फलाना ल झार दे, ढेकाना ल बहार दे, देला अमर दे जी, देला दोती कर दे जी, दे में पालिश मार दे, सब ही बूता चलही भैया। अउ आज एक ठो अउ बड़े बात, अउ आज हमर बड़े भैया अउ फिल्म डायरेक्टर मनोज वर्मा के जन्मदिन हे, ओला गाड़ा गाड़ा बधाई शुभकामना देवत हूँ। अउ संगे संग में आज जतेक संगी साथी मन के, फेसबुकिया मितान मन के जन्मदिन हवय, उहू मन ला गाड़ा गाड़ा जोहार हे। आज के दिन ओखर सबके जिंदगी म सरलग आवत रहय, जिंदगी के सुख बाढ़त रहय। अउ आज मैं अपन फिल्म लेखक अउ प्रोड्यूसर डायरेक्टर बने के कहानी घलो सुनाहूँ। दीपक साहू भाई जुड़ गए हे, जय जोहार दीपक भाई। ललित जंघेल भाई जुड़े हे, अब्बड़ दिन में जुड़त हस ललित भाई, जय जोहार हे। कैसे हे सब घर में बने बने? हीराधर साहू भाई जुड़े हे, जोहार आप ला घलो। मैं त केहेच हंव ललित भाई, घर में रहिबे त फंसबे, त फंस गेस दादा। हीराधर भाई जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज मैं हा गोठ करिहां, अभी आज खड़े हंव मैं खरोरा के बटई भांठा मा, जेला हमन बटई भांठा किथन, बड़ सुग्घर जगह आय। अउ मैं हा लगभग हर इतवार के ई जगह मा आथंव, अउ ये जगह मोला सुख शांति देथे। अउ जब मोर बाबूजी जियत रहिस हे, तब ये ह ओकर प्रिय स्थल रहिस हवय, वो ह मनन करे बर, मंथन करे बर, अपन आत्मा ला झांके बर ये जगह आवय। तो महू ला अइसे लगथे कि ये जगह आके मनखे अपन आत्मा म झांक सकथे। सुभाष छत्तीसगढ़िया भाई जुड़ गे हे। सुभाष भाई, बड़ दिन में सुरता करे हस, जोहार। सब बने बने घर में हवय गा? देवारी लघिया गे हवय अउ देवारी के तैयारी घलो चलत हे। आज मैं टीवी में एक ठो गाना चलाए हंव ओकर सेती, झन पीबे दारू। मतलब सबो झन बर हरे, हमर छत्तीसगढ़ के सबो भाई बंधु सियान मन बर। मोर छोटे भाई संदीप घलो जुड़ गया हवय आज। उहू लगत हे खाली फोकट घर में बैठे हे, तइसे लागत हे इतवार हरे। तो मुद्दा के बात ये हरे आज संगी साथी हो कि जो माइलस्टोन के पथरा खदान के जो अल्ट्राटेक ह खरोरा में जन सुनवाई करे बर जात हे, तेकर दिनांक ला, तेकर तिथि ला वो ह बड़ा षड्यंत्र करत हुए 13 तारीख के राखे हे। अब मनखे ह देवारी मनाए हे कि ओकर जन सुनवाई में जाहे, तो ये बहुत बड़े षड्यंत्र आय एती के किसान मन बर, एती के रवैया मन बर। ये बहुते बड़े षड्यंत्र आय। देखो, का होथे कि जब बड़े-बड़े बिजनेसमैन मन जानत हवय कि मनखे ह एती बिलमे रहय तिहार बार म, तो वो जन सुनवाई म कहाँ आही? त कम संख्या में जेन दोगलई करइया मन हवय, तेकरे मन के संग में मामला ह निपट जाहे। तो ये बात के चिंता, ये बात के सरेखा करे बर क्रांति सेना हवय। किसान भाई मन ला चिंता करे के जरूरत नहीं है। भाई, सरकार ला कहूँ उद्योग लगाना छे त खाली जमीन में लगावे ना, खेती के जमीन ला बिगाड़ के उद्योग लगाए के का मतलब है? जेमे अन्न उपजत हवय, जेमे खेती होवत हवय, वो भुइयां ला बिगाड़ के ओला खदान बनाए के का जरूरत है? भाई, हमर प्रदेश म ऐसे बहुत अकन जमीन हे, भर्री भांठा हवय, तेला उद्योग ला दे जा सकत हे। अच्छा, अउ देत घलो रिहिस हे गा। आप देखव, बस्तर के जउन जमीन रिहिस हवय, ओखर जमीन में ओमन ह उद्योग लगाच नहीं पाइस। आखिर में सरकार ऐसे, देखो, नियम का कहिथे कि अगर कोनो भी उद्योग ला, उद्योगी घराना ला भुइयां दे गे हवय, अउ वो भुइयां में वो ह 5 बछर तक ले उद्योग ला नहीं लगा पाइस, त वो जमीन ले ओकर अधिकार ह हट जाही। भई, तैं ह किसान के धनहा ला खरीदे हस, अउ तैं धनहा ल खरीद के ओला बंजर करत हस, अउ ले बस ले हस, त भइया, सरकार ह घलो कहाथे, अउ ये ह नियम घलो आय कि 5 साल में अगर कुछु नहीं कर पाइस औद्योगिक घराना ह, त जमीन ला किसान मन ला लहुटाए बर पड़िहय। तो लहुटावत घलो जात हे। बस्तर म काफी जमीन लहुटाए गे हे किसान मन ला। बिल्कुल सही कहाथस तेहा ललित भाई। अभी रायपुर के सबो उद्योगपति मन ह बस्तर ला छेंकत हे, बस्तर ला घेरत हे। एखर सबसे बड़े कारण हे संगी हो, हमर जोन बस्तर के भूभाग हवय, तिहाँ सबले ज्यादा मिनरल्स भरे पड़े हवय। यूरेनियम जैसे महंगी खनिज, यूरेनियम जैसे महंगी खनिज उहाँ के भुइयां म, हमर छत्तीसगढ़ महतारी के छाती म गड़े हवय। त उद्योगपति मन ह एकर लाभ तो उठाबे करही, अउ सरकार ह घलो चाहत हे। अब सरकार ह तो उहाँ उद्योगपति मन ला छूट दे के घोषणा घलो कर दे हवय, जेन ह उद्योग लगाना चाहत हे ते मन ला। अभी काले परन दिन के निर्देश म पढ़े हवं मैं मुख्यमंत्री के कि जतेक औद्योगिक घराना ह ओहन इन्वेस्ट करना चाहत हे, निवेश करना चाहत हवय, ते मन ला छूट देवत हवय। सतीश साहू भाई घलो जुड़ गे हवय, जोहार आपके, अउ जम्मो संगवारी जेन जुड़त जात हव, सब झन ला जोहार करत हव। अउ आज के मुद्दा में हमन गोठ बात करत हन लाइम स्टोन के जोन खरोरा के जोन मामला हवय फैक्ट्री के, अल्ट्राटेक होगे, अउ ये तोर डालमिया होगे, त ये मन ह जौन तरह ले कृषि भूमि ला कब्जा के ओमे अपन फायदा बर ओमन ह सीमेंट पथरा, चूना पथरा ल निकाले हे। त भैया, मैं ह अपन ग्रामवासी मन ला पूछना चाहूँ, का ये भ्रम थोड़े हे तुमन ला कि तुमन ला उहाँ नौकरी दिही कहिके? बिद्दा कसम मत पालव, उहाँ कोनो छत्तीसगढ़िया ल नौकरी नहीं मिलने वाला हे। टेकराम कंवर भाई जुड़े हे हमर मन संग, जोहार टेकराम भाई। त मैं कहत रहे हूँ कि नौकरी दिही कहिके कहूँ मुगालता रखे होहव, त एला भुला जाव, कार कि अभी तक जतेक फैक्ट्री मन ह कब्जा करे हवय, वो मन ह कोनो छत्तीसगढ़िया भाई ला नौकरी नइ दे हे। आप देखव, अरे, ज्यादा दूरिहा ल कहाँ गोठियावत हन हमन जी। आप देखव सारडा मिल्क फैक्ट्री म, ए दे, इही जगह खड़े हंव मैं, ए दे पिछवाड़ा म हे, ए दे, ए दे। आप देखव, नानचुक सारडा मिल्क बने हवय, तिहाँ बाहिर के आदमी मन पूरा भरे हे। इहाँ स्थिति खराब हे। मोरे मोहल्ला में मैं देखे हंव, घर ल किराया म दे हे कई झन मन ह, त उड़िया हे, अउ बिहारी हे, अउ आने ताने मन हवय, अउ हमर मनखे मन घलो एमन ल बिना कोनो कानूनी कागजात के कार्यवाही के घर ल किराया म घलो दे दे हवय। काली कोई बड़े घटना घलो हो सकत हवय। हमर भैया, बड़े भैया जुड़ गया हवय, अरुण गंधर्व भैया, जोहार करत हूँ भैया, जोहार हे आपके, अउ स्वागत घलो हवय आज के इतवार जोहार म। आप सबके बीच आए के ये मौका मिलथे मोला इतवार के दिन, तो मैं बिल्कुल एला छोड़ना नहीं चाहूँ। अउ आप सबके बीच, आप सबके मया दुलार खातिर इतवार जोहार फेसबुक लाइव म आप सबके बीच म आज हवंव। तो मैं गोठ करत रहेंव कि बड़े उद्योग बनिहय, त ये मुगालता झन पालिहव छत्तीसगढ़िया मोर भाई मन। अउ गांव घर के मन ला कहत हंव, केसला आवत हे, नहरडी आवत हे, तोर बरडी आवत हे, त ये गांव के मनखे मन ह, भैया, मैं कहत हंव, खासकर सरपंच भाई मन ला मैं ह निवेदन करना चाहहंव कि ओकर से कोनो मनखे ला, कोनो बेरोजगार ला रोजगार नहीं मिलय रे भाई। वो ह तकनीकी काम है। अउ ये तकनीकी काम में वो तो तोला अइसने कूली म कबाड़ी करिहै। ठीक बोलत हस तें, कूलीच कबाड़ी करे बर रखिहै, अउ ज्यादा कुछु बड़े काम में नहीं रखै, वो कोनो साहब के पोस्ट ला नहीं दे दे। अउ सबले बड़े अउ कारण हवय, हमर भैया कैलाश कछावा जी जुड़ गे हवय। जोहार भैया, जोहार, जोहार, जोहार करत हंव, इतवार जोहार हे आप ला। त मैं कहत रहेंव कि वो ह कहूँ इहें के आदमी मन ला, इहें के मनखे मन ला नौकरी में रख लिहै, त आए दिन इहाँ के मनखे मन ह सरकारी रेट के बात करही, सरकारी दाम के बात करही। भाई, बाहिर ले आए कमाए खाए ल, तेकर मन कस थोड़े वो मन मुंह में फरिया ला बोज के रही, नहीं रहय। बाहिर ले आए हे, तेकर मजबूरी हे, बिचारा कमाएच खाए ला हे। त वो ह ओकरे सेती त किथे, तैं छोड़त हस ते छोड़ दे नौकरी ल, तोर पीछे 25 झन खड़े हे। त वो 25 झन कहाँ के हे? वो 25 झन भूख मरत ते मन हरे। जयदीप बंजारे भाई जुड़ गे, भोला कश्यप भाई मोर बहुत बहुत जोहार, बहुत बहुत जोहार हे, बहुत जोहार हे आपके। अरुण भैया बहुत धन्यवाद, आप जागरूकता बर ये सब आप करत हो, तेखर ले बड़े काम मोर नहीं होय भैया, तभो ले बहुत बहुत धन्यवाद हवय। हमर कैलाश भैया कहत हवय, जय हो कि भैया आपके जय हो, आप हमर बड़का भैया हो। तो हमन जउन मुद्दा में चर्चा करत रहे हवन कि एखर ले रोजगार मिलही, तेखर मुगालता झन पालय सरपंच मन ह अउ गांव के मनखे मन ह। देखो, का हे, कृषि भुइयां रही तो आज नहीं काल हमर पेट ह भरही। दे, हमन का हे जी, विलासी हो गे हन, हमन ला विलासिता के बीमारी लग गे हे। हमन ला ये आजकल के दिखावा के चक्कर में फलाना चाहिए, ढिमकाना चाहिए, ओवन चाहिए, पानी गरम करे बर गीजर चाहिए, तो फलाना चाहिए, तो ढेकाना चाहिए। त अरे भैया, त मनखे के जांगर ह का करही? ये सब मशीन ह करिहै, तो मनखे के जांगर ह का करही? ओइसने ये सब खदान मन म, फैक्ट्री मन म मशीन ह काम करही, मनखे के जांगर ह खाली कुर्सी म बइठ के ओकर संचालन ल करिहै। तो ये सब चीज अवइया बेरा म होने वाला हे, अउ गांव घर ह बिगड़ने वाला हे, सीधी सी बात। ज्यादा दूर नहीं जाना अपन, गांव घर ह बिगड़ही। कइसे बिगड़ही भाई? धुआं, धक्कड़, धूल, बीमारी फैलिहै, मनखे मन बाहिर बाहिर ले आही, कई तरह के अपराध होहै। आप देखो ना, जहां जहां फैक्ट्री जमे हवय, तिहां कइसन अपराध बाढ़े हवय। बहू बेटी मन के अस्मिता ऊपर हाथ डाले जाथे। त ये तरह के जब स्थिति कब पैदा होथे? ये तरह के स्थिति पैदा होथे जब कोनो जगह ह मिनी इंडिया बन जाथे। आप देखो, दुर्ग भिलाई में अपराध के आंकड़ा बाढ़े हुए हे। काबर बाढ़े हुए हे भैया? उहाँ वो मिनी इंडिया हे, उहाँ जग जग ले दुनिया के आदमी मन आए हवय। आप देखो, रायपुर में उही हाल हे, रायपुर में पूरा कब्जा हे भाई, हैं? आप मामूली वो चाट कचौड़ी बेचइया करा जाहू, त वो आप ला कहाँ के मिलही? वो बिहार के मिलही। त ये स्थिति हवय। अउ बाहिर के आदमी अपराध करे ले एकर सेती नहीं डराय, वो जानत हे भाई, इहाँ अपराध करही, ओकर तो ठीहा दूसर जगह हवय, भाग जही वो। तो हमन जउन तरीका ले अपन खेती के भुइयां ला, जउन तरीका ले हमन हा उद्योग ला दे बर तैयार हो गे हन, हमरे संगी साथी मन बेच डरे हे, दूसर ला काय किबो। त ये जउन स्थिति परिस्थिति ह बनत हे, ये ह भोसाय के स्थिति परिस्थिति हरे, ये आघू जाय के नरवा म झपाय के स्थिति परिस्थिति हर हरे। तो जन सुनवाई 13 तारीख के रखे हवय, हांका घलो पर गे हवय। अउ आप देखव, 13 तारीख के जन सुनवाई रखे हवय, अउ तिहार बार घलो हे, 11, 12 हमन गोवर्धन पूजा मनाबो, लक्ष्मी पूजा मनाबो, देवारी सोहाई बांधबो, धन ओकर जन सुनवाई में जाबो। ये बहुत बड़े षड्यंत्र हे भाई। एकर मैं त कहिथंव, पूरा इलाका के सियान मन ला, मनखे मन ला, जवान मन ला, जनप्रतिनिधि मन ला एकर कड़ा से कड़ा विरोध करना चाहिए ये दिन के। तैं ह आघू कर ले न भाई। एक तो अइसने भी कोरोना काल चलत हे, लोगन के सकलाए के दिन नहीं हे, अउ मान लो अगर होवत घलो हे जन सुनवाई, त एकर भयंकर कटाकट विरोध घलो होने वाला हे, जबरदस्त तरीका से विरोध घलो होने वाला हे एकर। बिल्कुल, बिल्कुल अरुण भैया, आप ठीक कहत हव, मैं वही चीज ला कहत रहे हूँ। बाहिर ले मनखे कमाए खाए ला आथे, अपराध बाढ़थे, 10 तरह के, 10 जगह लोग बाग सकलाथे, अउ 10 तरह के आनी बानी सोच रहिथे ओकर मन के मन में, अउ महतारी बहिनी मन के प्रति काकर का कइसे नजरिया हे, तेनो ह अलग-अलग रहिथे। तेकर सेती देखो ना, आप सिलतरा एरिया में देख लो, सिलतरा एरिया में कतका, बिरगांव एरिया ल देख लो, अपराध कइसे बाढ़े हुए हे। तो ये सब स्थिति परिस्थिति बनत हे, काबर कि औद्योगिकीकरण जौन हवय, ये ह हमर संस्कृति अउ हमर अस्मिता ऊपर प्रहार करत हे। औद्योगिकीकरण ह तब तक बढ़िया हे। अउ मैं एक सवाल पूछथंव सरकार ले कि औद्योगिकीकरण तेह काकर बर करत हस? तोर प्रदेश के लोगन ला रोजगार मिलय तेखर खातिर करत हस तेह। त तोर औद्योगिकीकरण ले कहूँ तोर प्रदेश के लोग बाग मन ला रोजगार नहीं मिलत हे, त तोर औद्योगिकीकरण करे के मतलबे का हे ददा? ते ह ओकर किसान के भुइयां ला औद्योगिकीकरण बर ओला बेचवा देस। अब किसान ह बेचारा ह ओला, वो ह नौकरी करे ल जात हे, त ओला कहाथे, "तैं अकुशल हस।" ते का, भाई, वो तो किसान हे भाई, वो तो जाने नहीं टेक्निकल कहीं चीज ला, न सीखे नहीं हे। त ते ओला अकुशल हे कि के कुली कबाड़ी में लगा दे हस रोजी में 200 रुपया के। त वो जेन किसान ह खेती करके साल भर में लाखों रुपया उपजावत रहिस हे, तेन ह अब वो ह कुली कबाड़ी बन गे हे, मजदूर बन गे हे बेचारा ह। अउ ओखर आत्मशक्ति घलो कम हो गे हे ये स्थिति म। अउ आज सरलग किसान आत्महत्या करत हे, तेकर कारण का हे? औद्योगिकीकरण हवय, औद्योगिकीकरण हावी हवय ददा, ये सब कारण हवय। घनश्याम वर्मा भाई, रूपेश मरकाम भाई जुड़े हवय, हमर नोनी भारती वर्मा घलो हमन ला देखत हे। जोहार हे आप सबो झन ला, इतवार जोहार हवय। अउ देवारी तीर लगिया गे हे, सब काम बूता छोड़ के जुड़े हो, तेकर बर बहुत बहुत आभार घलो हवय। पटेल जी देखत हे, जोहार पटेल जी। तो मैं वही बात ला कहत रहे हूँ कि जौन तरह ले किसान के स्थिति हवय, ओला सुधारे बर सरकार ला सोचे बर पड़ही। अभी तो कल एक खबर हे, रमन भूपेश में झगरा चलत हे, तैं का जानबे किसान ला, मैं जानहूँ। तो वो कहा, तैं का जानबे किसान ला, मैं जानहूँ। अरे तुम दोनों नहीं जानो जी किसान ला, तुमन का जानहू किसान ला? किसान के हाल ला किसाने जानय। वो कहिथे नहीं, अरे भैया, बिना मरे सरग नहीं दिखय, त सरग देखे बर खुद ला मरे ल पड़थे, दूसर ह मरथे त सरग देखे ल नहीं मिलय। तेने स्थिति हवय, आज छोटे किसान मन के मरे बिहान होगे हवय। आप जौन तरह के अनावारी रिपोर्ट के चर्चा करे रहे हो, भूपेश जी, वो अनावारी के रिपोर्ट ह आंय बांय तरीका ले बने हवय। खेती जमीन ह ओमे दर्ज नहीं है, भांठा ह दर्ज हवय, अउ वो किसान बेचारा ह घूमत हे चार जगह, वो का करही? वो ह अंतिम में कोनो व्यापारी करा, कोनो कोचिया करा धान ला बेचही औने पौने में। चेतन भाई जुड़ गया हवय, जोहार, जोहार, जोहार नोनी, खुशी रहा, खुशी रहा। महेश्वर देवांगन जी जुड़ गया हवय, अउ खुमान भाई जुड़ गया हवय, जोहार हे आप ला घलो। त हमन इही चर्चा में लगे रहेन आगू कि किसान के स्थिति का हे, छोटे किसान, सीमांत किसान जोन हवय, 10-5 एकड़ के किसान जोन हवय, तेखर मरे बिहान हो गया ददा। अभी अनावारी रिपोर्ट के स्थिति ल मैं देखे हंव, मोर खुद के जमीन में, दूसर ला का कहंव, मोर खुद के जमीन के रकबा जीरो बतात रहिस हे। रकबा जीरो बतात हे। पटवारी साहब ला फोन करथंव त कहिथे, "भैया जीरो हे।" त मैं कहेंव, "मोर खेत में तो गा धान लगे हे, अभी कटाए नहीं हे, लुआए नहीं हे, चल कहिबे त मैं मौका मुआयना करा देथंव," कहेंव मैं। "मौका मुआयना कर ले, भौतिक सत्यापन कर ले, लेकिन ये जीरो कैसे होगे भाई?" तो का हे, यही स्थिति सब जगह के। अभी काले के रिपोर्ट हे, बस्तर में 6000 किसान ह जीरो हे पूरा, ओकर अनावारी रिपोर्ट में ओकर करत धन हे नहीं हे। तो ये सब के का होही ददा? ये सब स्थिति ला सरकार ला निपटे बर, अउ लोग बाग नान्हे किसान मन कंझा जथे। ये छोटे छोटे चीज में बार बार घेरी बेरी दौड़ना, ऑफिस के चक्कर काटना, एखर ले सब अइसने परेशान हे। भोला भाई ते ठीक कहाथस, एक तो नकली दवाई ले अइसने परेशान हे, नकली दवाई ह अइसने किसान ला मार डरे हवय। नकली दवाई के पीरा अइसने हमन झेलत हन। अउ अतेक बड़ खुलासा होए के बाद ये नकली दवाई ह जेन सौंहत आगू में ओखर खुलासा होए हे, जन जन ह जान डरिस, फेर सरकार ह का कार्रवाई करे तेन अभी तक ओकर खबर ह नहीं मिले कि वो सरकार का कार्रवाई करे हे, वो कंपनी मन ऊपर रोक लगाए हे धन नहीं, वो किसान मन ला मुआवजा दिलाए हे कि नहीं, वो कंपनी मन के टोटा मसक देना चाहिए कि थोमे। वो बछर भर के, साल भर के मेहनत करइया किसान, साल भर जेन किसान मेहनत करे हे, अउ ओखर मेहनत ह कहूँ एक नकली दवाई ले बर्बाद हो गे, त यार धिक्कार हे इसने मानवता के, वो कंपनी के, वो कंपनी ल चलावत हे तेन मनखे के। वो मनखे तो होही भाई, ओकरो करा करेजा होहे, ओकरो करा सब भावना होहे, त ये सब कहाँ बेच खाथे? अरे पैसेच कमाना हे, पैसेच कमाना हे, त कई ठो तरीका हे पैसेच कमाए के। अउ आज के स्थिति वइसने हे, पैसेच कमाना हे। अरे कर का लेबे पैसा कमा के, छाती में बोह के त नहीं जास। पैसा कमाए के तरीका कहूँ सही रस्दा रहय तब तो बने बात हे। अउ कोनो ह पैसा कमाए के रद्दा म दूसर मनखे के गला काटत हे, छाती म चढ़त हे, त ये पैसा कमाई ह बिल्कुल अनुचित आय। अउ इही तरीका ले औद्योगिक घराना मन ह जउन तरह ले किसान मन ला लालच देवत हे, जउन तरह ले किसान मन ला बरगलावत हे कि फैक्ट्री खुले के बाद तुंहर लोग लइका के भविष्य सुधरिहय, तुंहर जिंदगी म खुशहाली आहय, तोर घर म फ्रिज आही, तोर घर म बड़े टीवी लगही, तोर घर म मोटरसाइकिल ले, कार ले डरबे, त काबर नहीं लिही? 1 एकड़ के तें 1 करोड़ ओला देवत हस, त कतका दिन पुरही? ओ टीवी, ओ फलाना, ओ कार ढेकाना, ओ सब ला ले डरही, त पैसा सिरा गे, तहान का करही ओह? फेर ओला बेचही, अउ ओला बेच लिही, तहान अउ का हे ओकर कना? कुछु नहीं हे। अविनाश साहू जी, जय जोहार भैया, आप ला घलो जय जोहार हे। धवल भाई, तहूँ ल जय जोहार हे गो। तो अइसन स्थिति परिस्थिति हावय, अउ अइसन स्थिति परिस्थिति ला घेपे बर युवा मन ला आगू आना हे, युवा मन ला आगू आए ल पड़ही, अउ युवा आगू आही, अपन अधिकार ला पहिचानही, तभे जाके कहूँ अइसने जो बूता हवय, तेन ह रुकिहय। हमर बड़े भैया राहुल सिन्हा भैया, आईबीसी 24 के स्टार एंकर, जोहार करत हे। भैया जोहार हे आप ला, भारी भारी जोहार हे। अउ आप इतवार के दिन अपन सेवा देवत होहू, अभी टीवी में आपके कई ठोक बुलेटिन रहिहय, अउ मैं कल आप ला भारी सोरियाए हंव गो। बहुत बहुत जोहार हे भैया। तो आज भाई के खेत डहर घूमे ला आए हंव, अउ मैं आज के चिंतन में लगे हंव। इतवार जोहार आप सब ला, जतेक जुड़े हव, आप सब ला इतवार जोहार हे। अउ जतेक ये कार्यक्रम के बाद एकर रिकॉर्डिंग ला देखिहव, तेनो मन ला आज के जोहार करत हंव। जतेक झन के जन्मदिन हे, वो सब ला जोहार भेंट करत हंव। आज हमर मनोज भैया के घलो जन्मदिन आय। पहिली अउ बता रहे हंव, छत्तीसगढ़ी फिल्म निर्माता, निर्देशक अउ छत्तीसगढ़ के सबसे पहिली किशोर साहू सम्मान ले सम्मानित मनोज वर्मा जी, स्वप्निल फिल्म्स के जोन मालिक हे, वो हमर भैया के, बड़े भैया के जन्मदिन आय, तो ओला कलाकार साथी मन डहार ले अउ सबो फिल्म के संगवारी मन डहार ले, अउ हमर मन के खुदे एक टीम रहिस हे, जोन 2006 ले मिल के फिल्म बनाए बर जुरे हवय, उन सब्बो संगी साथी मन डहार ले भैया ला मैं जन्मदिन के जोहार भेंट करत हंव, पैलगी करत हंव। आप अइसने बने बने पिक्चर बनावत जाव, अइसने जोरदार पिक्चर छत्तीसगढ़ के संस्कृति सभ्यता बर बनावत जाव, अउ आपके पाछू आपके कदम के अनुसरण करे बर हमू मन हावन। तो आज के चिंतन में जारी रहिस हवय लाइमस्टोन के बात। तो 13 तारीख के खरोरा में जन सुनवाई रखे गे हे। तीर तार के सब्बो गांव के मनखे मन हो का सकलाही किथस ते, ओ दिन तिहार बार सब का सकलाही, ओमे तिहार बार मनाही आदमी ह धन जन सुनवाई में सकलाही। ये बहुत बड़े षड्यंत्र आय, अउ ये षड्यंत्र के पर्दाफाश हो चुके हवय, अउ ये दिन ला, ये जोन तिथि तय करे हवय, तेला सरकार ला घलो घुंचाए ले लगिहय, अउ वो कंपनी ला घलो घुंचाए ले पड़िहय। नोहर टंडन भाई जुड़ गे हे, जोहार आपके नोहर भाई। अउ बहुत अकन मुद्दा हवय, धान के खरीदी चालू नहीं होए हे, अउ धान ह सब ब्यारा मन म सकलाए परे हवय। सत्ता पक्ष कहत हे बारदाना नहीं मिलत हे, अउ विपक्ष कहत हेवय कि ये षड्यंत्र करत हे, ये धान खरीदना नहीं चाहत हे। अब ये दोनों झन जोन कहत हे, इही मन जानय, चाहे ऊपर वाला जानय, ददा, ये मन का करना चाहत हे। बारदाना नहीं हे, त एक ठो सुझाव रहिस हे, ट्रैक्टर ट्रैक्टर धरम कांटा करवा ले अउ गोदाम में उलदवा दे। कल विपक्ष ह एक ठो बात बोलिस हवय, ओखर पहिली, विपक्ष के बोले के पहिली छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष बड़े भैया अमित बघेल ह ये सुझाव दे रहिस हवय कि किसान मन ला पैसा दे दे तिहार मनाए बर सरकार ह, कार कि ओकर धान ल त खरीदे नहीं हे, सो धान तो खरीदबे करबे, तेमे काट लेबे। तो ये बहुत बढ़िया सुझाव रहिस हवय भैया के। अउ इही सुझाव ला 5 के ला 10 बता के विपक्ष ह घलो कल राखे हवय। चेतन मोर भाई जोहार हे, राजन कर सीजी बाबू देखत हस भाई, हमू मन ला जोहार हे तोर गा, जोहार जोहार। हमर संदीप भाई जुड़ गे हवय, संदीप सिंह भाई जुड़ गे हवय, संदीप भाई तहूँ ल जोहार हे, स्वागत घलो हवय, बहुत स्वागत हे आप सबो झन के। तो मैं उही ल कहत रहे हूँ कि जो 5000 किसान मन ला दे देतिस, तेने ला कल विपक्ष ह घलो गोठियाए हे, 10,000 के सबो किसान मन ला एडवांस स्वरूप दे के बात कहे हवय। ये बढ़िया बात हे, काहे बछर भर के देवारी हे, अउ किसान ह ये देवारी ला बने रूप ले मनाना चाहत हे। त अउ अभी हाथ म पइसा नइ हे, लक्ष्मी ह बियारा म हे, धान ह बियारा म रखा हे, हाथ म पइसा नइ हे, तो अइसन स्थिति हवय। तो ये बहुत बढ़िया सुझाव हे हमर बड़े भैया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अमित भैया के, अउ ओला विपक्ष घलो उठाए, तो विपक्ष के घलो प्रशंसा करिहौं कि वो बहुत बने बात ला करत हवय। हमर कुणाल भाई घलो जुड़ गया हवय, कुणाल श्रीकांत बघेल भाई ह, आप ला जोहार हे, अउ आप एक युवा शक्ति हव, क्रांति सेना के युवा विंग हव, आपके काम जोरदार तरीका से आगू आवत रहिथे। नकली दवाई ला लेके आप जउन तरीका के पर्दाफाश करे हव, जउन तरीका के जागरूकता आपके वो काम ले आए हवय, ओखर मैं बहुत प्रशंसा करिहौं। अउ आप अइसने जउन तरीका से युवा मन ला लेके पूरा शक्ति के संग माँ भारती अउ महतारी छत्तीसगढ़ के सेवा आप करत हव, ये प्रशंसनीय हवय भाई। आशीष कश्यप भाई जुड़ गया हवय, जोहार हे आशीष भाई, बड़ दिन बाद आप संग जोहार भेंट होवत हे। तो जउन तरीका के स्थिति परिस्थिति के हमन चर्चा करत रहे हवन छत्तीसगढ़ म, धान, बारदाना, किसान, देखे जाए तो छत्तीसगढ़ के राजनीति अउ छत्तीसगढ़ के परिवेश ह किसान, धान, यही सब ले जुड़े हवय। का हे, किसान के भुइयां हे, किसानी करइया ह इहाँ के सरकार घलो हवय, अउ किसान बेटा सरकार हवय, त आज किसान मन के जोखा करई ओखर सबले बड़े कर्तव्य आय। बड़े जानकारी दे हे हमर कुणाल भाई हा कि यूपी के विजय राजपूत हजारों लीटर नकली दवाई बेचत रहिस हवय, तेकर ऊपर एफआईआर होए हे। अउ मुजगहन थाना में ओखर मामला के कार्रवाई घलो करे जात हवय। भाई बहुत जोहार, बहुत जोहार। अउ अइसने ही तरीका ले कार्रवाई होना चाहिए। अउ मैं सरकार ले आग्रह करहूँ कि अइसने मनुखमार मन ला, ये मन मनुखमारी आय, त अइसने मनुखमार नकली दवाई बेचने वाला यूपी, बिहार, जहाँ ले भी होय, चाहे छत्तीसगढ़ के कोनो व्यवसायी क्यों ना रहय, एकर मन ऊपर कड़ा से कड़ा कार्रवाई होना चाहिए। ये ह सीधा सीधा किसान के घेंघवा ल चपके के काम करे हवय। एक किसान ह कई ठो सपना देखथे, खेती ला लेके किसान ह बड़े-बड़े सपना देखथे। कोनो ल बेटी के बिहाव करना हे, कोनो ल बेटा बर गाड़ी लेना हे, कोनो ल घर दुआर बनाना हे, कोनो ल अउ काहीं करना हे। किसान के 1 एकड़ खेत में हजार जिम्मेदारी रहिथे संगवारी हो। किसान के फसल ह ओकर पहिली ले ओकर गणित ह बन जाए रहिथे। किसान साल भर मेहनत करथे, वो साल भर बाद जब ओकर फसल बेचाथे, त वो पइसा के, वो 1 रुपया के 1000 सपना देख डरे रहिथे। अउ ये बीच में कहूँ ओकर संग कोनो धोखा हो गया, ओकर फसल कहूँ बर्बाद हो गए, त सोचव आप, टोटल चपके जइसे मामला हे, जियत ले मरई जइसे मामला हे। तेने पाय के किसान ह अपने खेत के कोनो पेड़ में लटके मिलथे। येला बहुत गंभीरता से हमर सरकार ला ले ले लगिहय, अउ बहुत जरूरी भी हे कि येला गंभीरता से लेवय। राजन भाई, तहूँ ठीक कहत हवस, अतिथि शिक्षक मन के मामला हे, अउ सरकार ह धीरे-धीरे सब मामला ला निपटावत जाथे, त थोकन धैर्य के बात घलो हवय। रक्षा बर आजकल सबो भाई मन अपन-अपन संगठन बनाए हवय अउ अपन संगठन के बैनर तले ओमन अपन मांग ला राखत हवय। अउ अच्छा बात हे, सरकार सुनही अउ नइ सुनही तो फिर हमन सब झन युवा मन तो आप सबके साथ में हेबन, सरकार ला सुने बर पड़ही अउ सरकार ला एकर ऊपर एक्शन ले बर पड़ही। अउ देवारी के तीर हे, सुआ नाचई के शुरुआत हो गे हवय। तो सुआ जौन हमर परंपरागत नृत्य हे हमर बहिनी मन के, त ये सुआ के माध्यम ले मैं परंपरा अउ संस्कृति डहर घलो थोकन गोठ बात करिहौं। ये सुआ के माध्यम ले जौन घर घर ले अनाज सकलाथे, वो घर घर ले अनाज अउ राशि जौन सकलाथे, वो हमर बूढ़ा देव के, वो हमर महादेव के बिहाव बर सकलाथे ददा। त कहूँ कोनो जगह हमर बहिनी बेटी माई मन ह सुआ नाचे बर पहुँचत हे, त आपके दान ह सीधा बूढ़ा देव के, महादेव के बिहाव बर आय, येला बिल्कुल सुरता राखिहव। आपके चाहे अन्न दान होवय, चाहे धन दान होवय, वो सीधा सीधा शंकर पार्वती के, गौरा गौरी के बिहाव बर आय। ये चीज ला आप सुरता राखिहव। हाँ, हमर दीदी शांता शर्मा ह बड़ दिन बाद आज ओकर संग लाइव म भेंट होए हे। दीदी जोहार भेंट करत हवं आप ला, अउ आशा करत हवं आप कुशल होहव। मोहन देवांगन जी घलो जुड़ गया हवय। विकास देशमुख जी के घलो बहुत स्वागत हे, आप ला जोहार करत हवं। अउ आज के इतवार जोहार म आपके स्वागत करत हवं। बिल्कुल कुणाल भाई, बहुत सही कहाथस। ये तरीका के जौन कार्यक्रम हे, अभी लोगन मन ह, बाहरी लोगन मन ह छत्तीसगढ़िया मन ला बहुत ठंडा में आंकथे। मालूम हे, इलाज करत मर गे त एमन अस्पताल, थाना नहीं जाए, कहीं भी कुछु लफड़ा हो गे त टार ना रे, अइसे कहिके एमन घर को मुड़ जाथे। एकर पीछू कोनो लड़ैया नहीं है। लेकिन अब क्रांति सेना हावय, आप जैसे युवा मन हावव, त ये विश्वास हे कि अब छत्तीसगढ़िया मन के हक के रक्षा करे जाही अउ ओखर बर लड़े जाही। आपके काम के बहुत प्रशंसा हे। आप जौन तरह ले बूता करत हव छत्तीसगढ़िया हक अधिकार बर, किसान मन बर, नकली दवाई ल लेके जौन उदिम आप छेड़े हव, अउ बहुत जल्दी आप ये सब बूता करत हव, तेखर परिणाम घलो समाज म, छत्तीसगढ़ म देखे बर मिलिहय। शुभ बिहनिया गो मोहन भैया, शुभ बिहनिया गो। हमर मोहन टेलर भैया घलो जुड़े हवय, शुभ बिहनिया हे। कटोरा तालाब ले बैठ के हमर संग जुड़े हे हमर भैया ह। अउ एक आध दिन आप संग भेंट करिहा गा रायपुर में गा। बिल्कुल आप ले भेंट करिहा मोहन भैया। तो आज के हमर चिंतन म हमन गोठियात रहेन किसान मन के बारे में, अउ अभी के स्थिति परिस्थिति ऐसे हवय कि नवा भारत जौन हे, तकनीक में आगू बाढ़त हे, तकनीक के क्षेत्र में आगू बाढ़त हे। अउ एक अउ खुशी के बात हवय, हमर डॉक्टर मन, विश्व के डॉक्टर मन कहत हे कि अवइया फरवरी तक कोरोना वैक्सीन, कोरोना के टीका आ जाही। खुशी के बात हे, स्वागत के बात हे। ओखर पहिली तक कोई तरह के, कोनो तरह के बिल्कुल सुरक्षा में कोनो लापरवाही नहीं करना हे, सुरक्षित रहना हवय, बहुते जरूरी हवय। बहुत धन्यवाद मोहन भैया, आप ऐसे मया बंधा हे आप ले कि अब हम का बताओं अब। जोहार हे भैया, आप ला जोहार हे भैया। रेडियो श्रोता संघ के आप वैसे भी हमर जाने माने भैया हो, बड़े भैया हो। हव कुणाल भाई, ये ह एक उदिम आय, मैं लोगन मन से जुड़े बर अउ जउन जतेक होवत हे, वो अपन विचार ला राखे बर अउ ये बताए बर कि छत्तीसगढ़िया मन अकेला नहीं है। जैसे कि अभी तक के सोच रहिस हे कुणाल भाई, लोग बाग सोचय कि अरे हमर पीछू त कोनो बोलैया नहीं है, हाँ, हमर भाई के भैया देकर, मतलब वो मन ह कोनो चीज के प्रतिकार नहीं करत रहिस हवय, कार कि अकेला हन कहिके, हमन अकेला हन, हमर बर लड़ैया कोनो नहीं है, बोलैया कोनो नहीं है। आज उही सोच के सेती छत्तीसगढ़िया मन के ये स्थिति हो है। फिर ये लड़ाई क्रांति सेना ह जउन हर छत्तीसगढ़िया के पीछू खड़ा होए के बात के हे, अउ वो खड़ा होए हे। अभी तक बहुत अकन कार्यक्रम, ऐसे बहुत अकन घटना होए हे, जेमे क्रांति सेना खड़ा होए हे अउ ओकर छत्तीसगढ़िया भाई के दुख के निवारण करे हवय। तो ये बूता बहुत बढ़िया हे अउ महूँ एक अंग हूँ ओकर। अउ ये तरह ले मैं छत्तीसगढ़िया मन ला जगाए के कोशिश घलो करत हूँ कि आप काहीं चीज ले, अन्याय ले, अनुचितता ले झन डर्रावव भैया। आपके हक अधिकार के लड़ाई में आप शामिल हो, काहीं चीज ले डर्राए के जरूरत नहीं है। ये शासन प्रशासन तोर बर हे जी, ये सरकार तोर बर हे, ये सरकार तोर नौकरी करे बर हे, तें बनाए हस ओला, वो ह तोला कुछु नहीं बनाए हे। तैं बनाए हस सरकार ला, अउ तैं गिराए के दम रखथस। मताधिकार के जेला पावर हे, वो सरकार ला गिराए के दम रखथे। अभी चुनाव होए हे, अभी देखिहा मनखे के, जोन लोगन के मताधिकार हे, ओकर कतेक पावर हे, कतेक शक्ति हवय। हमन येला भुला जथन, हमन ला भुलाए के जरूरत नहीं है। हमन जउन नेता, मंत्री, जनप्रतिनिधि बनाए हन, तेकर ले सवाल करे के अधिकार हे हमन ला, अउ पूछे के अधिकार हवय कि भाई फलाना बूता काबर नहीं होइस, अउ ढेकाना बूता के तें जउन बात करे हस वो होवय, अउ हमर अधिकार के रक्षा होवय, हमर स्थिति परिस्थिति के देखभाल होवय। हम तोला जनप्रतिनिधि काबर बनाए हन? हम हमर नेता तोला काबर चुने हवन? तो ये जागरूकता बहुत जरूरी हवय, बहुत गंभीरता ले ये बात ला मैं ह छत्तीसगढ़ के अपन सब्बो भाई बहिनी मन ला अउ सब्बो मानव समाज ला कहिहौं कि आपके जौन अधिकार हवय, ओला आप ला पहचानना हवय, अउ ये अधिकार आपके सुखी जीवन के आधार हवय। सूर्य नारायण पांडे भाई हमर संगवारी जुड़ गे हवय, बड़ दिन बाद भेंट, अउ बने सकुशल होए के आकांक्षा हवय। मोहन भैया, बात बने बने गोठ बात करे के बात नहीं है, ये ह जागरूकता के बात है भैया। अउ गोठ बात ला बने बने करे के संग नहीं, अउ क्रांति सेना के लौड़ी घलो बने उठथे गो। अभी तो मैं आते साठ सुना रहे हों ना, घर द्वार छाँव छाँव, अउ खेत खार म घाम रे। जेकर बगल म छुरी दबे हे, तेकरे मुँह म राम रे। तो इही जेन बगल म छुरी रख के राम के नाम ले लेके चिल्लाथे, तेला देखना जरूरी हे भैया। हितवा कोन हे, पीरितवा कोन हे, अउ मितवा कोन हे, अउ इन सब के बीच म धोखा अउ दगा देवइया कोन हे, ते मन ला चिन्हना जरूरी हवय। तो ये जे नकली दवाई के व्यापार करत हे, लोग बाग के अधिकार के हनन करत हे, वो मन हमर सबले बड़े दुश्मन आय। चाहे वो सरकार में रहय, चाहे वो शासन प्रशासन में रहय, चाहे वो कोनो जगह रहय हमर समाज म, वो ह हमर समाज के हर मनखे के दुश्मन आय। तो ये दुश्मन मन ला पहचानना हे, ये दुश्मन मन ला चिन्ह के, ओखर मन के चिन्हा लगा के, अउ ओमन ला ओखर सबक घलो सिखाना हवय। ये भी बहुत जरूरी हवय। छत्तीसगढ़िया ह जतेक शांत हे, ओतके ओकर भीतर आगी बरत हे। मैं एक चीज ला मैं जनवा दंव, मैं बिल्कुल येला बोलना चाहूँ आप सब संगवारी मन ला कि छत्तीसगढ़ के माटी म, छत्तीसगढ़ के बासी म उबाल हावय, बेरा त आवन दे। अउ जब बेरा आही, तो छत्तीसगढ़ के बासी अउ पानी अउ माटी के उबाल घलो देखे ले मिलिहय। तो अब हक अधिकार के लड़ाई में कोनो छत्तीसगढ़िया अकेला नहीं है। आप सबो संगी साथी मन ला मैं बता देना चाहत हूँ कि आपके हक अधिकार कोनो जगह मारे जाथे, कोनो जगह आप ला अनुचित तरह ले परेशान करे जाथे, त मोर फेसबुक म मोर नंबर डले हे संगवारी हो, आप बिल्कुल संपर्क करव। अउ ओखर बाद हम देखथन, आप अउ हम मिलके लड़बो। एक दू झन नहीं लड़ सकबो त पूरा समाज ला लेके भिड़बो, फेर अन्याय नहीं होवन दन। एक झन हमर जांजगीर के होनहार हमर भाई देवांगन भाई, जेला जबलपुर में रैगिंग करके ओला आत्महत्या करे बर मजबूर कर दे गिस, वो आत्महत्या कर लिस। वो ह हमर हीरा गंवा हे, हमर एक डॉक्टर, हमर एमबीबीएस एक डॉक्टर हमन गंवा देन। तो काली जुआर के बड़े खबर हे, मानव अधिकार आयोग ह संज्ञान ले हे एमे, अउ वो ह कार्यवाही करही। अउ वो पूछे हवय, वो कॉलेज के डीन ला, जबलपुर कॉलेज के डीन ला वो पूछे हवय कि भैया ऐसे कैसे होइस हे। वो डीन ला पूछे हे, उहाँ के अधिकारी मन ला, सब जोन जांच समिति हे, ओला पूछे हवय। अउ ये जांच म चार ओकर सीनियर, चार पांच सीनियर मन आरोपी घलो बने हवय, जेमन ओला घेरी भेरी परेशान करत रिहिस हवय। तो ये अनुचित जहाँ होवत हे, अन्याय जिहाँ होवत हे, एकर पीछू लड़ना भी जरूरी हे। आज ये बात ला टीएस बाबा घलो ये बात ला उचाए रिहिन हवय, वो शिवराज जी ला चिट्ठी लिखे रिहिन हवय एकर कार्यवाही बर, अउ काली जुआर में मानव अधिकार आयोग एकर संज्ञान घलो ले हवय। तो बहुत जरूरी हवय प्रतिकार जी, प्रतिकार जरूरी हवय, अन्याय के प्रतिकार जरूरी हवय, अउ न्याय बर लड़ना जरूरी हवय। जेन दिन हमन हाथ में हाथ धरे बैठ गए ना संगी हो, अरे छोड़ ना, जान दे, का होही यार, कुछु नहीं होवय, सबके मिली भगत हे, सब एक दूसर ले सेट हे, हवय, ठीक बात हे, बने कहत हव आप, सब एक दूसर ले मिली भगत हे, सब एक दूसर ले सेट हवय, अधिकारी कर्मचारी ले लेके मंत्री सब सेट हे। फेर कब तक? जब हमन लड़े बर ठान लेबो ना, तब वो अल्ट्राटेक अउ अंबुजम सेट होही, तेनो ह टूट जाए। अन्याय के हाथ गोड़ नहीं रहे। अन्याय के पाँख नहीं रहय, अन्याय के आँखी नहीं रहय, अन्याय के चेहरा नहीं होय। अउ अइसने जेकर काहीं नहीं होय, जेकर पाँव के नीचे जमीन नहीं है, तेला का डर्राबो? तो ये जरूरी है, बहुत जरूरी हवय। हमला, आपला, पूरा युवा मन ला अपन ताकत ला जानना है भाई, अपन अधिकार ला जानना हवय। हमन घरे घर में लड़े के जोन हमर मन के आदत है ना, एला घलो छोड़े लगही। ये बहुत जरूरी है हमन ला छोड़ना कि हमन घरे घर के जौन लड़ लेथन, घरे घर के जौन अपने माथा ला फोर लेथन, ये घलो बहुत जरूरी हवय। आप देखव, कहाँ कहाँ ले, कति कति ले कमाए खाए ला आए हे, ते मन ह नेता, मंत्री, अफसर बन गे, अउ तैं अउ हम इही जगह हवन, त ये सोच सकथस, काकर फायदा उठाए हे, तोर अउ हमर फायदा उठाए हे, घरे घर के लड़त हन, तेकर फायदा उठाए हे। तो यहू चीज ला बंद करे ले लगही। हमर कुणाल भाई कहत हे कि अभी दू चार ठीक दवाई हैदराबाद ले टेस्ट लेबोरेटरी भेजे गे हवय, अउ उहाँ ले नकली दवाई के कच्चा चिट्ठा घलो बड़े बड़े खुलासा होए के बात कहत हवय। सही बात है भाई। अउ पिटीशन घलो लगाबो, नकली दवाई ये मन ला बेचन नहीं दन। बिल्कुल, हर छत्तीसगढ़िया, हर किसान ला ठान लेना चाहिए कि अब नकली दवाई के प्रतिकार होवय, किसान अपन खेत म जहर डाले ले बांचय। अउ एकर ये मन का है, व्यवसाय बना ले हे एला। अउ हमर किसान का घलो का हो गे, अंधरा हो गे हवय, खाली दवाई, खाली दवाई। हमर सियान मन खेती करत रिहिस हवय, हमन ला अब जैविक खेती डहर मुड़े बर पड़ही। कुणाल भाई, हमन ला जैविक खेती डहर मुड़े बर पड़ही, घरों घर घुरवा बनाए ल पड़ही, अउ पहिली कस घुरवा खातू हमन ला बनाए ल लगही है। अउ जौन तरह के हमर पारंपरिक खेती होवत रिहिस हवय, हमर सियान मन जौन चाउर ला खा के 150-150, 200 साल जी गे, आज उही चाउर ला खा के हमर मन के उमर के कतेक रहि गे, 60 अउ 70, 70 बछर में आदमी मर गे, काय कहिथे, "अबड़ जी लिस जी।" या अइसन काबर होवत हे? ये हमर अनाज के सेती होवत हे। हमन पूरा जहर ला खात हन, हमन जहर ला खात हन, तेकर सेती उमर कम हो गे। पहिली के अनाज ला खा के हमरे ददा, कका, बबा मन ह 100-100 साल जिए हे, 150, 200 साल जिए हे। अभी भी कई झन हेवय जेमन अभी 100 साल, सेंचुरी ल पार कर रहे हवय गा। कौशल भैया जुड़ गे हवय, भैया बहुत जोहार हे, बहुत जोहार हे, बहुत जोहार हे आपके। तेज साहू भाई घलो हमर संग जुड़ गे हवय, भाई आप ला घलो जोहार हे। इतवार जोहार में आप शामिल होए हव, एखर बर आप ला आभार घलो हवय। तो मैं जुन्ना दिन के गोठ ला करत रहे हवं भाई, जुन्ना दिन जौन पारंपरिक खेती होवत रहिस हवय, भले कम होवत रहिस हे, अब हमन का कर रहे हन, जादा के लालच में ना, जादा के लालच में मर गेन हमन। जादा उपज आही तो फलाना होही, तो आखिर वो उपज आही, वो ह बेचाही त कोनो मनखे छत खाही, अउ वो जहर ला कोनो मनखे मन खात हे। आज देखव, हर दूसरा आदमी ल हार्ट के बीमारी हे, हर दूसरा आदमी ल शुगर हे, हर दूसरा आदमी ल नाना प्रकार के समस्या हे, हर दूसरा तीसरा आदमी बीमार हे, अउ ओकर कमाई के 50% हिस्सा ह अस्पताल में जात हे, दवाई दुकान मन में जात हे। तेज, ते ठीक बोलत हस भाई, बिल्कुल गोबर के खातू। हमन देख, तहूँ खेले होबे, जानत होबे, जब हमन खातू पालन, हैं, तो खातू ल भरन, रखन, ओकर बाद ओला खेत मन में लेगन, बड़ा मजा आवय, खेलत खेलत जान, अउ ओला मिंझारन जाके बढ़िया खेत में, कतेक बढ़िया समय रहिस हवय। लेकिन आज घुरवा ऊपर आदमी मकान बना ले हवय, घुरवा ऊपर आदमी दुकान बना ले हवय, घुरवा खतम हो गे हवय। सफाई के नाम में, सफाई के नाम में सब पारंपरिक चीज ह गए, बर्बाद हो गे। तो मैं किसान मन ला कहिहौं, बड़का छोटका सबो किसान घुरवा बनावव, कंपोस्ट बनावव, खातू ल, अरे, गोबर ला बेचे के का जरूरत हे? गोबर तो भैया तोर घर हे त सबले बड़े महंगी हे। अब उही गोबर ला तें आज बेचबे, तहन काल उही ल खरीदबे, कंपोस्ट बनही तेला। अभी 2 रुपया में बेचत हस, बाद में 8 रुपया किलो में खरीदबे। अमित भैया घलो जुड़ गे। भैया राम राम गो, जय सिया राम गो, जय सिया राम। तो ये तरीका के स्थिति परिस्थिति हवय, त हमन ला अपन सोच ला घलो बदले के बहुत जरूरत हवय। हमर जोन सोच हे ना, हमर मन के सोचे के जो तरीका हे ना, ओला घलो बदले के जरूरत हे। हमर सियान मन कहिथे, तेला हमन ह टरका देथन। हमन सियान मन जउन बात कहिथे, जउन नवा चीज ला बताथे, ओला हमन ह ना टरका देथन। यहू बहुत बड़े ना दिक्कत हे हमर मन के। हमर मन के सोच ह ना, पता नहीं का चीज से प्रभावित हो गे हे। गुनव ना, गुनव ना, कभी सोच के अकेला बैठव ना अउ सोचव ना कि जब हमर सियान, हमर पुरखा, हमर घर के बड़का मन ह कुछु चीज ला हमन ला बताथे, ज्ञान देथे, त हमन काय कहिथन, "वाह, हमन तो दतेक पढ़े लिखे हन, हमर ले जादा जानबे का तें ह।" या, अरे ते पढ़े लिखे हस तेन अभी भौतिक हे, अउ वो मन ह जो गढ़े हे, पढ़े नहीं हे त गढ़े हे। ओमन ओला चीज ल करके देखे हे, प्रैक्टिकल करे हे, तेकर सेती आज हमन ला वो सलाह देवत हे। त वो सलाह के मान ला रखना जरूरी हे। वो सलाह ला आप करके तो देखव, जीवन में ओकर अनुसरण करके तो देखव, भगवान कसम खुशी नहीं मिलही कहिबे। बिल्कुल कौशल भैया, गोबर खातू अमृत समान हे भाई, बिल्कुल अमृत समान हे। ये खेती ह, खेती अउ मवेशी दोनों एके से जुड़े हवय। अउ आदमी केवल खेती बस करहूं कि या मवेशी बस ल पालहूं कि नहीं हो सके, ये एक दूसर के पूरक आय भाई। लेकिन अब का हे, टाइल्स वाला घर, गाय गरवा रखे के जगह नहीं, जगह हे तेला बना के किराया में दे दे, पैसा कमा। अउ गरवा ह रोड में पड़े रहय, एक्सीडेंट होवय तो 15-16 गरवा अइसने कुचरा गे रद्दा में। ओकर बाद भी इंसानियत, मानवता अउ भावना खतम हो गे हे ददा। आदमी ह गरवा ला कुचराए देखत हे अउ अगल बगल ले झांक झांक के रेंगत हे। तो दिन तो शुरू हो ही गे हवय। कलगी अवतार होए के बस देरी हे। कल्कि जब अवतार होही तभे मानबो। भोला भाई बने कहाथस, अमेजॉन में 10 रुपया में छेना बेचावत हे, अउ आनी बानी के ते रेट ला देखबे त मुंह फाड़ देबे, तइसने हे स्थिति ह। अमेजॉन जेन बेचत हे नी, मुंह फाड़ देबे तेहा गा। गोबर, छेना, चार ठोक, पांच ठोक कर दे, मतलब 699 रुपया, 599 रुपया, अइसे लिखाय रहिथे। कुर्ता अउ पैंट आ जी, ततका में 10 ठो छेना बिकत हे। ये बहुत अच्छा सुझाव हे भाई, अउ येला मैं जरूर किसान मन ला आह्वान करिहौं। हमर कुणाल श्रीकांत बघेल भाई जुड़े हे, वो ह लिखे हवय ये निवेदन ला किसान मन ले करे बर, ये निवेदन बिल्कुल मैं करिहौं। त किसान मन ले निवेदन हे कि आप जब भी दवाई लेवव, त विशेषज्ञ ले सलाह लेके लेवव, विशेषज्ञ ले सलाह लेवव। हमर गजेंद्र चंद्राकर भैया हे, वो हमेशा उपलब्ध रहिथे, ओखर नंबर घलो हमेशा उपलब्ध हे सबो जगह। तो आप विशेषज्ञ मन ले सलाह ले लव कि कौन से दवाई लेना हे कहिके, अउ जेन दुकान में लेवत हव, वो दुकान ले पक्का बिल जरूर लेवव दवाई के। पक्का बिल जोन ओकर, वो दुनिया भर के PTC, TCC number रहिथे, ओखर पक्का बिल में खरीदी करव, अउ ओकर से ये गारंटी घलो लव कि ये दवाई ह जेन बूता बर हमन लेवत हन, वो बूता ला उचित रूप ले करिहय। तो ये बहुत जरूरी हे कुणाल भाई के ये बहुत बढ़िया जागरूकता बर ये बहुत अच्छा संदेश हे किसान मन बर। मैं आप ला पढ़ के सुनाए हंव, आप जरूर ये बात के अनुसरण करव, बहुत सही चीज हे। हमन कोनो जगह जाथन, वो संबंध के नाम में कहीं चीज ला ले लेथन, उठा के चले आथन, ओकर बिल नहीं लेवन, अउ आगू जाके बाद में कुछ हो जाथे, तहां ले ना छोड़ ना, ये ऐसे स्थिति बन जाथे। तो बहुत जरूरी हे कि अपन साल भर के मेहनत ला बचाए बर, अपन जिंदगी के कमाई ला बचाए बर, आप कहीं चीज लेवव त पक्का बिल लेवव, ओकर गारंटी लेवव, अउ सबो जोन उचित ओकर कार्रवाई हे तेला करव, ताकि आगू चल के कोनो तरीका के परेशानी झन आवय। हाँ कौशल भैया, बिल्कुल ठीक कहत हव, ये एकर चर्चा मैं करते रहे हूँ। हमर धान पान म अब जहर घुल गया हवय। अउ मैं त कहिथंव कोनो दिन ऐसे झन आए कि ऐसे चाउर हवय तेन ह अभी 20 अउ 25 रुपये किलो में बेचावत हे। अउ जब इही बड़े आदमी मन ह, अंबानी अउ ये निपोर चांदी मन ह सब खेती करे के शुरू करिहय, त ये मन काय कहिके लिस्ट में लिखे हे कि जैविक खेती से उत्पन्न अनाज, अउ वोला बेचही 150 रुपये किलो में, अउ वोला हमन ला झक मार के झकमारी ले बर परही। वइसने दिन आने वाला हवय। एकरो औद्योगिकीकरण हो जाए, किसानी के घलो औद्योगिकीकरण हो जाए, तब ये धान, चाउर, दार मन ह बिकही बड़े-बड़े मॉल में पैकेट में, अउ ओमे लिखाए रही कि ये में रासायनिकता के मात्रा नहीं है, ये ह जैविक खेती ले उत्पन्न करे गे हे, उपजाए गे हे कहिके, अउ ओला हमन ला झकमारी ले बर परही। अउ कोन जनी वास्तव में वो जैविक खेती ले उपजाए होहय कि रासायनिक केमिकल वाला होहय, तो वो दिन बहुत जल्दी अवइया हवय। अगर हमन जागरूक नहीं होएन त भाई, वहू दिन जल्दी अवइया है। भोला कश्यप भाई कुणाल भाई ला जोहार करत हवय ये मुहिम बर, अउ आभार व्यक्त करे हवय। कुणाल भाई, आप ला आभार व्यक्त करे हवय भोला भाई हा। अउ संत यादव जी, सनत यादव जी जुड़ गे हवय, जोहार भेंट आप ले। अउ आज के जतेक संगी साथी मन जुड़े हव, अउ बातचीत होवत हे, गोठ बात म आप सब जुड़े हव, तेखर मन के जोहार हे। अउ जेन तरह के चिंतन, जेन तरह के मंथन हमन आज करत हेवन, यहू ल लेके हमन ल सक्रियता लाए ले लगही, सक्रिय होए बर लगही। अउ बछर भर के देवारी तीर लघिया गे हवय, अउ बछर भर के देवारी में हमन ला जौन शांति अउ जौन उत्साह से ये परब ला मनाना हे, ये परब के महत्ता हमर मन के जिंदगी में का हे, हमर समाज में का हे, हमर जौन छत्तीसगढ़ में ये परब के का महत्ता हे, येला घलो जानना जरूरी हे। सुरहुत्ती, हमन ह लक्ष्मी पूजा ला सुरहुत्ती के दिन किथन। ये दिन हमर लक्ष्मी घर में आथे, हमर धान कटाथे। ये हमर किसान के, हमर छत्तीसगढ़िया भाई मन के लक्ष्मी, ओकर धान हरे, ओकर जांगर ले उपजे छत्तीसगढ़ महतारी के छाती ले लहलहावत सोना ह हमर लक्ष्मी आय। तो वो लक्ष्मी के सम्मान खातिर, अउ दूसर लक्ष्मी हमर मवेशी मन हरे, हमर गौधन हरे, वो लक्ष्मी के हमन गोवर्धन पूजा के दिन ओकर पूजा करथन। तो ये हमर मन के वास्तविक परंपरा हरे। तो ये परंपरा ला आगू बढ़ाना हे, अउ ये परंपरा अइसने आगू बाढ़ही, नंदावन नइ दन, अउ नंदाए के बाते नइ हे। तो आज के इतवार जोहार में अतकेच, अउ मुद्दा भारी अकन हे, गोठ बात भारी अकन हवय, लेकिन काबर कि अवइया बेरा बर घलो कुछु बचा के रखना हवय। तो आप सबले जोहार भेंट करहूँ मैं हा। बिल्कुल, बिल्कुल कुणाल भाई, ये सबके संग ले ही सफल होए हवय। अउ जोन हमर मन के एक संग लाड़ू बंधा के रहे के जोन अभी विशेषता बनत जात हे, ये ह हमर प्रदेश के सफलता के मंत्र बनही, मोला अइसे उम्मीद हवय। प्रदेश के सफलता के मंत्र इही हरे संगी हो, आप सब हम मिल के रहन, एक के समस्या ल दूसर करा बाँचन, अउ एक, दू, तीन, चार सब मिल के वो समस्या, कोनो छत्तीसगढ़िया अकेला नइ हे, सबके संग सबो छत्तीसगढ़िया हावय। एक समाज के स्थापना हमन करे के हमर सपना हे। ककरो कोई जात नइ, कोई धर्म नइ, केवल छत्तीसगढ़िया। अउ अपन प्रदेश के लइका मन बर, अपन प्रदेश के नौजवान मन बर, अपन प्रदेश के सियान मन बर, अपन प्रदेश के दाई महतारी बहिनी मन बर हमन ला बूता करना हे। अउ ठान लव कि ये बूता सफल होहे। तो ये सफल कारज बर आप सब ल जोहार। अवइया इतवार फेर करबो भेंट। जय जोहार, जय छत्तीसगढ़।